presented by Virat Music. जब ये सटे डबा धक से लागल करे जवाब धक से लागल करे जवाब आइले जब ये सटे डबा धक से लागल करे जवाब बिया गजब के समय आने वाली न रे कहल बुझाला होवे दही के छाली रे भोजपुरी में भाई तो साँचों में आगी लगाई साँचों में आगी लगाई कहाड़ी कहाड़ी अखिया से कह देले बिया उघाई आ जाई भोजपुरी में भाई तो साँचों में गर्दा उड़ाई फेल हो गई अब अमर पाली रे गाल बुझाला हवे दही के छाली रे सोनी बेदर्दी के बिया दिल के अंदर होश हवा से उड़ा दिल पारन देखी के राइटर नरेंद्र नीतीश अरविंद सोनी बेदर्दी के बिया दिल के अंदर होश हवा से उड़ा दिल पारन देखी के राइटर नरेंद्र कहे बुलेट न तन कोला जाली रे गाल बुझाला हवे दही के छाली रे दिल ले गइल खेसारी के टेटू वाली रे गाल बुझाला हवे दही के छाली रे दिल ले गइल खेसारी के टेटू वाली रे। विराट म्यूजिक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो यमुनानगर जगाधरी।